बेरो कोनी है के हो गयो। जद से मच्छी खाई है, पेट में अजब सी गड़बड़ व री है। आई। ए, उठ। यो सब काई हो रियो है? क्यूं ही ना, खाटली खाली पड़ी है, बस सो गयो। अरे उठ। ए, करमजली, काला मुंडी की, ओपरा आदमी से सागे सोवे, बेशरम कहीं की। अरे तने, तने तो। अरे एक आदमी ने उठा र मारिया है, मन्ने मारियो तो नाना जी से बोल देस्यूं। अरे छोड़ ना, नाना जी, नाना जी। तो जान से मार खोस्यूं, तेरी अतरी हिम्मत, मेरी लुगाई के सागे सोवे। अरे रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, उन्हें क्यों मारे हो? बेचारो काई कर दियो? के करियो? इज्जत माटी में मिला दी। ओ, इसो कुण सो पाप करियो है बाबू? इसो पाप, मेरी लुगाई के सागे, छी छी, मने तो कोई सा बोलता हुआ भी शर्म आवे है। अरे बाबू, उन्हें जाणबूझकर तो कोनी करियो हो। उन्हें नींद में चालने की आदत है। जब वो चाल रियो होवे हो, तो जो भी इके सामने आवे हो, वो बीके ऊपर सो जावे है। इसी बात है तो इन्हें अपना घर में बांधा रखणो चाहिए, सांड की जिया छोड़ क्यों राख्यो है? तू ठीक कहवे है, अंजू से उंधा कोनी करोसी, छोड़ दो। अगर दोबारा ऐसी हरकत की तो जान से मार देसूं। अरे, चलो, चलो। जाओ आप लोग, जाओ। हाँ। अरे बेवकूफ, मेरी इज्जत को कचरो करे हो। चल बठीने, चल, चल, चल। संभल कर।